यहाँ पर ये जेसीबी के जरिए इसको खुदवाया जाता है, इस गड्ढे को, और यहाँ पर उस महिला की जो डेड बॉडी है वो यहाँ पर मिलती है। मौके पर देख सकते हैं, पल्ला थाने की पुलिस मौके पर पहुंची हुई है और भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ कै राम राम, श्याम श्याम। किसे की बेटी नै ब्याह ल्यावै हैं, ब्याह कै ल्यायां पाछै मुंह ऊपर नै हो जा है अर उस तै फेर पंडा छुड़ाण की सोचै है उसका खुद का पति। उसके पति के साथ में नणद भी गैल हो ले है, सासू सुसरा, पूरा कुणबा अपणी एक बटली बणा कै, जो बहू बणा के ल्याए थे जिस परिवार की बेटी नै, उसनै घर तै टाण नै हो जा हैं। अर उस टाण खातर हर रोज उसनै जिंदे जी मरण खातर मजबूर कर दे हैं। टोट मारेंगे, नुकस काढेंगे, धमकावेंगे, डरावेंगे, माँ तै बात ना करण दी, भाण भाइयां तै बात ना करण दी, फोन खोस लेंगा। पांचा पायां का थोड़ा ऊपर होती हैं, करैक्टरलेस का तमगा चपकाऊंगा, हर हद तक गुजर जा हैं। अक या दुखी पाकै इस घर तै आपै लिकड़ जा। लेकिन मन्नै थमनै बता दो, जो बाप अपणी बेटी का ब्याह करके 20, 22, 25 लाख रुपये लगावै है, वो उस बेटी नै उस घर मां तै ले क्यूकर जा? दूसरी ब्याहवैगा क्यूकर, के चुग्गा बचा है ऊंकै धोरै? वो न्यू कहगा हाथ जोड़ कै, रिश्तेदारों मान जाओ, म्हारी कोई गलती हो तो आपनै सजा दे दो, म्हारी बेटी नै किसे न किसे ढाळ थम राख ल्यो, भजाओ मतना, इसनै दुखी मतना राखो, राजी रहो। लेकिन सर कै ऊपर चढ़ कै फेर मूतण लाग जा। अर आखिरी में के होया करै, वा लड़की ए कुछ सोच ले, या फेर जो सर पर चढ़ते ससुराल आळे आ रहे हैं, वह उसनै जिंदगी तै दफा कर दें, उसनै मौत का घाट उतार दें। आज जो वारदात बताण ला रहा हूँ, खोपड़ा सन्न हो जाएगा थारा। फरीदाबाद का रोशन नगर इलाका है, उसका गली नंबर 1, दिल्ली तै सटा रोशन नगर इलाका। एक कपड़ा व्यापारी है, अरुण उसका नाम है, आपकी स्क्रीन पर तस्वीर देख लो। इनके साथ इनकी धर्मपत्नी तन्नू राजपूत की तस्वीरें। 2023 में इनकी शादी हुई थी। कितना जबरदस्त खर्चा करके तन्नू के पिताजी ने 10 लाख रुपए तक कैश दिए और 10 तै 15 लाख रुपया ब्याह शादी में खर्चा होया, टूम ठेकरे का वगैरह। यूपी के फिरोजाबाद के सिकोहाबाद की तन्नू राजपूत, इसका परिवार रहने वाला था, और लड़का पक्ष मैंने बताया फरीदाबाद के रोशन नगर का। कोई दिन ठीक रह्या, आज खबर लिकड़ के आई है कि तन्नू राजपूत को मार के घर के आगे 12 फुट खड्डा खोद के गाळ के में उड़ै गाड़ राखी थी। गड्ढे दो बिन्ने हो लिए, आज बेरा पाट्या। आज पुलिस आळां ने जेसीबी मंगाई और जेसीबी भी मंगा के खोदणा शुरू करया तो सारा आसपास का शहर का, इलाका का, कॉलोनी का माणस इकट्ठा हो गया। अर जब डच्चा लग गया जेसीबी का तो एक कपड़ा देख्या, तन्नू राजपूत की डेड बॉडी सड़ चुकी थी, सिर्फ एक कपड़ा में लपेट के उस गड्ढा में दाब राखी थी। किसने? इसका पति ने और इसका ससुर ने मिलकर इस वारदात ने अंजाम दिया। आज 20 तारीख होगी भाई, 20 जून, 20 अप्रैल की घटना है या। मारण तै पहले या स्टेज क्यों आई? के चाहवी थे? बहुत घणा पार्ट इन्वेस्टिगेशन में है। फिलहाल पुलिस ने तन्नू राजपूत के पति अरुण और ससुर भूप सिंह को गिरफ्तार कर लिया, इन्वेस्टिगेशन जारी है। परिवार आळां तै, लड़की पक्ष के परिवार आळां तै मीडिया बंधुआं ने बात करी है, कुछ पुलिस तै भी बात लिकड़ के सामी आई है। न्यू कह था भाई, मुंह ऊपर ना हो गया और आए दिन न्यू कहा करते, "रुपये चाहिए, रुपये चाहिए, रुपये चाहिए।" मुर्गा खुआया करता जबरदस्ती, वेजिटेरियन थी, सादा परिवार तै थी, आगे धर दिया करता खा, और वीडियो बनाया करता कि देखिए रोटी ना खाती, नखरे करे हर मायके इनकी माँ धोरै भेज दिया करते, परिवार के सदस्य धोरै भेज दिया करते कि या तो उरा चलत्तर करे। घूंघट उरा तै, माड़ा सा उरा तै ही आ जा तो बेल्टां तै पिट्या करता इसका पति अरुण। सारा कुणबा गैल लाग रह्या था इसनै घर तै टाण में। ना घर नै छोड़ के आणी, अर घर नै चली जा तो ना घर तै लेके आणी। घर नै बैठी रह, न्यू फोन करे, आवेगा लेण? कोनी आऊँ। घूंट मारी कदे छत पर, कदे किते। पूरा कुणबा नै प्लानिंग बणा राखी थी कि या किसे न किसे ढाल उरा तै लिकड़ ज्या। शायद इसके पीछे इन्वेस्टिगेशन में लिकड़ के आवैगा, वजह के थी। इनके और कोई नंगाम होगी भाई, कपड़ा का व्यापार ठीक चाल गया होगा, बढ़िया ब्योत श्योत हो गया होगा, और किते टाका बढ़ाण का चक्कर में किसे की माँ जाई इनका इतना बुरा हाल कर दिया मार के, वा लैटरिन खातर गाल में खड्डा खोद्या था, उसमें गाड़ दी। जितनी दुखी हो सके है उतनी दुखी करी कि या उरा तै आपै चली जा। बरतण नै 1 रुपया नहीं दिया था, फोन नहीं दिया करता बात करण का, माँ तै बात कर ले, मुंह पै आवे वो ही मार दिया करता। किम्मे मुंह तै, जबान तै किम्मे कितनी चोट पहुंचा दिया करता। इनके पड़ोसी जो थे नी, इकट्ठे हो रहे थे, डेड बॉडी काढ़ी जब, उन बूझी, बोले, हमने तो बहू का बेरा ए कोन्या, हमने तो शकल तै ही ना देखी है, घर तै बाहर नै भी नहीं लिकड़न दिया करते। और आज वो ही कॉलोनी जेसीबी तै जब डेड बॉडी काढ़ी, जब प्रत्यक्षदर्शी बनी थी उसकी। जो रुपये खाते में गिरवा दिए इसका, इसका बाबू गिरवा दिया था, माँ गिरवा दिया थी, 10,000 गिरवा दिए तो वह भी काढ़ लिया करते जबरदस्ती। लड़की पक्ष नै मजबूर करणा के हो है, वो इन आदमियां तै सीखो थम। 10 लाख रुपया कैश दे के, 10-15 लाख रुपया ब्याह शादी में ला के, कड़े टूट जा, खेती बाड़ी करया करते इसका बाबू। के धोरै था उसका धोरै। ये आज जो लड़की मरी है ना, ये पांच भाई बहन हैं, सबसे छोटा भाई है 10 साल का, और या सबसे छोटी बहन थी। चार छोरियां नै ब्याह के उस बाप धोरै के बच गया कि वो और इनका घरा भर दे। फोन पे ये बातचीत चल्या करती, करा दे, बात करा दे, तो ढंग तै बात 1-2 मिनट कर ली तो कर ली, पर फोन खोस लिया करते। इसने टाण खातर पूरी प्लानिंग, सारा कुणबा, इसकी कुंवारी ननद है वा भी, मृतक रितु की सासू भी, ससुर भी और घर आला भी, सारा चाम तैयार था भाई, कोई कसर नहीं छोड़ रहा था। जितनी चोट जिस ढाल तै जो मार सकता था, अक या मकसद यो कति लख राखा थे ना, या इतनी दुखी करनी है कि उरा तै लिकड़ जा। इल्जाम लाया करते इसके ऊपर। 20 अप्रैल नै भी न्यू बतावे हैं, अक इन सारा नै मिलके इसकी हत्या कर दी। मुख्य तौर पे इसका पति और ससुर नै मिलके। राय शुमारी तो सारा की थी है। मैं न्यू सोच लिया, या तो अपने आप तै लिकड़ के कोनी जा, के कहेगा छोरी आला का, ब्यूत कित हो जा यार, तीन छोरी और हैं, घर नै ले जा, घर नै ले जा के बैठा ले, और कित ब्याह होगा, ब्योत श्योत रह जा है। खेती बाड़ी आप भी करते होगे या थोड़ा बहुत काम धंधा आप भी करते हो, नौकरी, बड्डी नौकरी आला का बस की बात कोनी। आज का दिन बालक ब्याह पाछे दूसरी किते ब्याहने की इतनी औकात सै। 20 अप्रैल की सांझ नै झाड़ बड़ो है, बस इनने इसका काम कर दिया। फिर के करा भाई, डेड बॉडी तो किते सरकाणी है, रोला झगड़ा है, या तो इस लड़की का पक्ष आला परिवार आला तो बेरा है, अक टाणे की कोशिश कर रहे हैं, जुल्म कर रहे हैं सारी ढाल के, जितनी हो सके उस सारी हदां नै पार कर रहे हैं। तो भाई इल्जाम भी लगाना है किसी के ऊपर, और या रास्ते तै भी हटानी। प्लानिंग बनाई ने, एक लैटरिन का खड्डा खुदवा लिया गाल में, बूझ जाओ तो कह देंगे भाई बनानी है एक लैटरिन, और खड्डा खोद के उसमें दाब दें। मिस्त्री बुलाए ने मजदूर, खड्डा खुदवा दिया, उन तै बोले, "हेलो, लिकड़ो इब, आगला काम तड़कै करवावांगे थारे तै।" भाई थोड़ा और अंधेरा हो गया, इन्ने न्यू ना देख्या, साइड दे गप दे वो बाहर आई, गेट धोरै डेड बॉडी ने धरा राखी थी, साइड दे उस गड्ढा में कर दी, किस्से नहीं देखी, पहले इन्ने रेकी कर ली थी भाई, कोई कैमरे शैमरे नहीं लाग रहे, और न्यू न्यू ब्योत श्योत सै पूरी प्लानिंग तै साइड दे गड्ढा घेर कर उसके ऊपर माटी गेर दी, तावड़ा ते तावड़ा। वा ढकगी, फिर आराम आराम तै सारी माटी थी उसके ऊपर गेरी गया। पाछे कोई आओ चाहे ना आओ, बस न्यू कह राखी थी, कोई बूझे था भाई लैटरिन की कुई बणा, उसका खातर खड्डा खोद दिया। अगले दिन मिस्त्री आया, मैं न्यू भी तो दिखाना है कि भाई मिस्त्री करया है यो सारा काम, तो मिस्त्री लाग गया दिखाया, ले भाई बना मसाला मसाला बनवाया, सीमेंट सुमेंट न्यू लागे भाई वास्तव में उरा कुई काई ने बनाई है, ऊपर तै ढकी है ताकि दाब ना पड़े, टूटे कोनी, साधन ना धसे, वो प्रोग्राम इनने पूरा कर दिया। मिस्त्री तै एक काम और दे दिया कि भाई ये घर की सीढ़ी ही और बना दे, ताकि और सुथरी ढाल आसपास का माणसां न्यू बेरा पाट जाए कि भाई मिस्त्री लाग रहा था, इनने वास्तव में कुई बनवाई है और काम भी करवाए हैं। पक्की जचाण का मारा इतना दिमागदार आदमी है। 20 तारीख ने मारे पाछे गड्ढा में गेर दी, रेत गेर दिया सैड दे। उसके बाहर के मैं ईंट आट ला दी होंगी। फेर डगर के बताऊँ है ब्याह में। इन्हें बहाना बनाया कि हम ब्याह में जा हाँ, बालक चिड़क बहू बहू घर ना है, हम ब्याह में जा हाँ। इतने देखियो थम कह जा रहे हैं पड़ोसियां दी, भाई इनने जानकारी, इनका मन में न्यू कि न्यू बेरा पाटे जाके थे। आए ब्याह मां ते, वारिस ही आए, तो फिर घर ने बड़े, घर ने बड़ के फिर पड़ोसियां धोरै बूझण लागे, अब म्हारी बहू देखी की? मतलब खुद नै मार दी, खड्डा में गेर दी, ऊपर का सारा प्रोग्राम भी कर दिया, ब्याह में जाण का बहाना, घर में सारा परिवार ब्याह में डगर गया, बोले बहू एकली है घर ने, बूझण लागे, अर वा नणद भी घर ने आई थी। बोले, म्हारी बहू देखी के? बोले, ना। बोले, छोड़ के तो गए थे, थमने आंदी जांदी नहीं देखी? बोले, हमने किसे नहीं, सारा पड़ोसियां धोरै बूझ ली। मतलब न्यू जचाण के मारे वा किते लिकड़ गई। पहले कोशिश करया करते, तू लिकड़ जा आड़े तै म्हारा पड्डा छोड़। फिर 21 तारीख लिकड़ गई, 22 लिकड़ गई, न सारा की तो सरसराटी कर दिया। 23 तारीख ने फ़ोन कर दिया तन्नू राजपूत के पिताजी के पास, अक थारी छोरी भाज गई किसे गेल, टोही भी ना पाती। पर न्यू की ढाला उसका है, क्यूकर भाग सका है? थारा तो मन में दूसरी बात थी, थमने तो पैसे चाहिए थे, थारा तो कीड़ा ही मन में और कूदा था, थम तो इसने उरा ते भजाणा चाहो थे, तो हमते बताया बिना की ढाल भाज सका है? या तो बात जचण की कोनी। तो फिरोजाबाद तै सारा परिवार 23 अप्रैल नै घर नै आ गया इस लोकेशन के ऊपर फरीदाबाद में। आके बूझण लाग्या, तो भगत जी, इसका पति अरुण कूट मारी ऊपर छत पर लोट रहा, उतर के आया गल में, बोला, भाजगी वा, छूटा पंडा म्हारा, अच्छा होया लिकड़गी तो। अर इसकी नणद जो छोटी कुंवारी है, वा न्यू बोली, मन्ने देखी थी, एक छोरा गैल झोला लेके जा थी, उसका गैल भाजी है। मैंने सोची कोई और होगी, पर पाछे देखा तो घर में सै ए कोनी भाभी, तो वा तो भाजगी। मार भी दी, मार के जलील करके एक के कपड़ा में लपेट के दाब भी दी गली का में। अर पाछे न्यू कहे, भाजगी थारी छोरी तो। परिवार आले नास मारे, ना, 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 भाजण आली तो बात सै ए कोनी। भाज जाए तो म्हारा घर ना आवे। अर तुम 20 तारीख की या वारदात बताओ हो, अर 20 तारीख ने थम कहो हो कि भाई देखी बताओ हो, देखी भाली किसा के गैल भाजी है, या बात जचण की कोन्या। थारा कर्म जो था अतीत में, इसका साथ जो व्यवहार था, 2 साल में थमने इतनी तंग करी है, बात तो कुछ और है। ढूंढो किसा ढाल, जिंदा या मृत, हमने म्हारी छोरी चाहिए। दाब बनाई तो रिपोर्ट देण डगर गया खुद इसका पति, ससुर और लड़की पक्ष सारा मिलकर थाने में रिपोर्ट दिया है। भाई पुलिस वाला देखा आए, अब भाई गुमशुदगी की रिपोर्ट दर्ज करनी और के लिखवाया? इसका पति ने खुद न्यू लिखवाया कि मंदबुद्धि थी, किते लिकड़गी, घर ते लिकड़गी, पावे कोनी। इनके घर आला ने बाहर लिकड़ा पे बूझी भाई के लिखवाया, के पे लिखवाया। बाद में पुलिस वाला ने दोनों पक्षा की इन्वेस्टिगेशन शुरू करी, जब बेरा पाटा मंदबुद्धि, मंदबुद्धि क्यूकर, बढ़िया पढ़ी लिखी छोरी थी, मंदबुद्धि ना तो ना थी भाई, बिल्कुल समझदार थी, बाहर तो लिकड़न ना दिया करता। घर का माहौल में दुखी करके पागल इनने बेशक कर राख्यो, न्यू कहा करता। इसकी माँ ते फोन करके देख, या तो इसी इसी कार्रवाई करे है, व्यवहार अजीब सा करे, मैं तो इसने पागल खाने में छोड़ के आऊँगा, ना तो ले जाओ इसने उरा ते। तो पुलिस वाला ने इन्वेस्टिगेशन शुरू करी, कागज पत्र घणा दिखा दिया, खूब पढ़ी लिखी थी, पढ़ी लिखी होती इतना नंबर क्यों कराऊँ, मंदबुद्धि होए तो ये बताऊँ, या बात झूठ सै। पुलिस वाला ने एक एक करके सब इन्वेस्टिगेशन शुरू करी, ढीली चाली। तो परिवार वाला ने सोची, बेरा तो है, कुछ न कुछ गड़बड़ करोड़ा इन्हें का है, तो पड़ोसियां धोरै बूझे। पड़ोसियां धोरै बूझण लागे तो भाई म्हारे तै न्यू बूझे इनने, कुछ जा हाँ, ब्याह में जा हाँ, बता के गए, आ के गए तो बोला, बहू कोन्या, इतनी बात तो हुई थी। हाँ, बोले कि यो खड्डा सा तो खोद्या था इनने। बात उत्ते ही पकड़ ली। पड़ोसियां न्यू बता दी, लड़की का परिवार तै, माँ बाप तै, आके खड्डा खोद्या था। बोले, कै तारीख ने? बोला, 20 तारीख ने। और 20 तारीख ने यो बतावा है इसका घर आला और इसका ससुर की 20 तारीख ने भाजी गुम होई है, 20 तारीख ने। तो बस शक गहरा गया, पुलिस आला दिन जाके बता दी कि भाई खड्डा खोद्या है। और एक मेन बात, पड़ोसी न्यू बोले, लैटरिन तो इनका सै, फिर कुई क्यां खोदी? और कुई खोद्या पाछे कि मैं बताया करूँ, उसका कनेक्शन पनेक्शन लेके जाया करी, ऐसा कुछ जुगाड़ भी ना लागता कि ये किते लेके गए हो। मिस्त्री तो हालांकि लाग गया, देखा था। डाउट और गहरा गया जब है वास्तव में कोई चीज़ घर में यूज की और भी एक्स्ट्रा बना रहे हैं, क्यों बना रहे हैं? और उस्से तारीख ने, 20 तारीख ने सारी राम घटना हुई। शक और गहरा गया। पुलिस आळां नै एक एक करके सूधी ढाळ स्क्रू टाइट करके इन धोरै बूझी, तो इननै कबूल कर लिया कि हाँ, वा मर गई थी और मरने के बाद हमने ओड़ै दाब राखी है। बहुत सारी बात पुलिस नै सोची, भाई तो इननै या बात एक्सेप्ट कर ली है कि उस गड्ढे में दाब राखी है, बाद में बूझांगे, पहले डेड बॉडी लिकाड़ांगे। 20 अप्रैल में दाबोड़ी, आज 20 जून नै आपकी स्क्रीन पर तस्वीर देख लो, डेड बॉडी जेसीबी तै काढ़ी गई है। सारा कॉलोनी खड़ी खड़ी देख, कोई नाक कै हाथ ला रहा, कोई मुंह कै हाथ ला रहा, और इतना जी दुखी हो रहा है लोगां का, बूझो मत नै बात नै। शव वाहन में डेड बॉडी रखवाई, सड़ चुकी थी, गल चुकी थी डेड बॉडी। 2 महीना में के बचा यार माणस का? मोर्चरी में उसनै ले गए, पोस्टमार्टम उसका करवाया जा रहा है, बेरा पाटैगा क्यूकर मारी है इननै। यो है आज का समाज। एकला पति ही नहीं मारा जा रहा, पत्नी तो कदे ती मारी जा रही है। यो सोशल मीडिया जमाना है, यो आगे जुल्म ढाणी है, और जिन्नै न्यू कर लिया टाणी है, उननै तो बेरा के के करया है भाई। आप गाम देहात तै होगे, गृहस्थी का जीवन आपनै जुल्म देख्या होगा, तो आपनै खुद बेरा आपनै के के सह्या है। और किसे किसे घर का माहौल पहले होया करता है, कानून नाम की डर जब बहुत घाट था, तो जुल्मी आदमी हर ढाळ के हैं, बहू भी मारी जा है, पति भी मारा जा है, पत्नी भी मारे जा है। भिड़ रहा है सौदा, जमा भिड़ रहा है भाई। ना राखणी थी तो किमे तो समाधान काढ़ते यार, मारणा कोई समाधान थोड़ी ना है। इस स्टेज नै खुद फील करके देखो थम। कई छोरी माँ बाप के, वो कित ले जाएगा यार उसनै? वो हाथ पा जोड़ के आए बार सर रगड़ेगा, मंडासा धरेगा कि भाई म्हारी कदर कर लो, इस छोरे नै राख ल्यो थम, घर बसा ल्यो किसा ढाळ। पर बेशरम आदमी भाई क्यूकर मानै, वो तो न्यू सोचै तेरा तो पायां में पड़ा है, तो और जुल्म ढा इनके ऊपर। और नशेड़ी था जा तो वो इसा मौका फायदा ठा रहा है, पैसे दो और डांट मारैगा, और न्यू दुखी, फालतू दुखी करैगा कि और रुपये ल्याओगे। एक बात बताणा चाहूँगा आप सब तै, जितने भी गृहस्थी आळे माणस हैं, इसा कुणबा फेट जा तो मैं बात नै मानूँ हूँ। लड़की पक्ष न्यू कह रहा है कि भाई हम नहीं ले जा सकते, म्हारा ब्योंत नहीं है, और कितै नहीं ब्याह सकते, मरेगी तो उरै मरेगी, जीवेगी तो उरै जीवेगी, कह दिया नै इसी बात। इसा कुणबा फेट जा जो रोज दुखी करै, हर टाणा चाहवै है, तो पुलिस में कंप्लेन देणी चाहिए, 112 पे फोन मारणा चाहिए। उन धोरै सारे सूत्र सैं, वो हर चीज का इलाज करणा जाणै हैं। अगर इननै पहले रिपोर्ट दी होती, मैं या बात भी मानूँ हूँ, अगर लड़की पक्ष रिपोर्ट देण तै भी कतरावै, अक ईब इतना दुखी करै है, रिपोर्ट दियां ती चढ़ जाएगा, पाछै तो और भूंडा दुखी करै, पाछै तो टाए देगा कती। लेकिन होवै इस तै बिल्कुल उलट सै। रिपोर्ट देती इसनै थाणा में बुलाऊंगा और ऑनलाइन वा चीज चढ़ जाएगी, रिकॉर्ड में रहेगी। इनके मन में या बात पूरी बैठ जाएगी, जा ली है चीज तो थाणे में, और आगे किमे करया तो या चीज भी लिकड़ के आवैगी और तुरंत बेरा पाट जाएगा। लको ना रहवै, एक सबूत हो जा है। थाणे में रिपोर्ट दिया तो 112 नंबर पर कॉल करया तो कंप्लेन दो लिखित में, और वो बतावैंगे तेरे गैल के के हो सकै है। महिला पुलिस उन्हें बतावैंगे, भाई अगर तन्नै इसके बाद न्यू करा फेर दुखी करी तो तेरा इलाज बंद आगा। और दो चार सोट लाग जाए तो कती पाधरे हो जाएंगे इस तरह। या दुनिया ऐसी है, इसमें इतने बदतमीज आदमी हैं जो बात तै ना मानै। सर झुकाया तै, हाथ जोड़ा तै ना मानै, वो लातां तै मानै रै, वो लठ लागे मानै रै। और इतने सीधे हो जाए ना लठ लाग्या पाछै, तो पहले तो पत्नी तै आडे मुंह बात करै रै, पाछै प्रेम करण लाग जाए रै। घर बसाणा खातर आगे ही सोचण लाग जाए रै। होया है इसा, देख्या है मैंने मेरी लाइफ। अगर इसा परिवार मिल जाए तो रिपोर्ट करो, पुलिस में रिपोर्ट दो, उन्हें दिखाओ शीशा। मैं न्यू नहीं कहता कि उन्हें थम कोर्ट में घसीटो, तावळा ही सुलह झगड़ा कर लो, लेकिन बात उतनी पूग गई, इननै बुलाओगे, चेत भी हो जाएगा, सबूत हो जाए, फिर ये मारण तै डरेंगे, गड्ढा में दाबण तै डरेंगे, दो दो महीना ती मारा पानी कहेंगे थारी भाजगी, ये आरोप लगाण तै डरेंगे। फिर वो लीगली रास्ता ढूंढेंगे। लीगली तो भाई कुछ भी हो, एक्सेप्ट करना पड़ेगा। किसे की माँ की जाई का इस ढाळ तै मर्डर करके और गाळ के में 12 फुट खड्डे में दाबना कितना बड़ा जुल्म है। या बात जो जो सुणै है, सबकै अपनी बेटी जो पीड़ा में है, उनका काळजा तराई तराई करै। लड़की पक्ष नै भी, लड़की नै भी, जो जो सुण रहे हैं, इस ढाळ का जुल्म हो तो एक चीज बचा सकै। मैं मानूँ हूँ थम फंस जाओ हो दोनों, लड़की पक्ष और अपने घर की तरफ, दोनों के बिचाळै में कुछ डिसीजन नहीं ले पाओ आप, लेकिन यो इलाज पक्का है। राख, ना रखनी है तो भी ना रख, एक बार धोक तो मरवा दो थाने में। बाकी आपके विचार हैं, कमेंट करके जरूर बताइए। इनके साथ इनके पति अरुण और भूप सिंह, जो अपना कपड़ा व्यापारी, और किते हो सके है इनका मन में न्यू हो, इसने छोड़ के और किते ब्याह कर ल्यां, और सारा कुणबा टोह लगाण लाग गया, षड्यंत्र करण लाग गया, और फिर आखिरी में मार के बताऊँ है गाड़ दी। इनके साथ होणा के चाहिए, भय नहीं रहा लोगां में। मौत की सजा 14 साल में काट के आ जा फ्री, कई तो आया पाछे से दिन लाग जाए दोबारी, के कर लिया। भय तो होणा चाहिए लोगां में, भय के साथ साथ शिक्षा भी होणा चाहिए, ज्ञान भी होणा चाहिए। जिन्हें कदे कोर्ट का माथा ना देख्या, वो मर्डर कर दे और पाछे पछतावें जेल में पड़े पड़े। स्कूल लेवल पर ये चीज़ें सिखाणी चाहिए कि भाई, आज के दिन एडवांस पुलिस कितनी है और की ढाल जांच करे है, ताकि मारण ते पहले इन्हें बेरा पड़ जाए, बचोगे नहीं थम। ये चीज़ें सिखाणी चाहिए, बताणी चाहिए कि के वारदात हुई है, क्यूकर लोग पकड़े जाए हैं, ताकि ध्यान में रहे, जुर्म रुकेगा इन चीज़ां ते। आपके विचार बताइए कमेंट बॉक्स में। इनके पति और ससुर के साथ, इन परिवार के सदस्य के साथ होणा के चाहिए? और ये ढाल जो लुगाइयां दुखी कर रहे हैं, बहू दुखी कर रहे हैं टाण के मारे, उनके साथ के होणा चाहिए, वो भी बताइए। नमस्कार।